बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हामीम। तंज़ीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल हकीम। इन्न फिस्समावाति वल अर्ज़ि लआयातिन लिलमुअ्मिनीन वफ़ी ख़ल्क़िकुम वमा यबस्सु मिन दाब्बतिन आयातुन लिक़ौमिन युक़िनून। वख्तिलाफ़िल लैलि वन्नाहारि वमा अंज़लल्लाहु मिनस्समाइ मिर रिज़्क़िन फ़अहया बिहिल अर्ज़ बाद मौतिहा व तस्रीफ़िर रियाहि आयातुल लिक़ौमिन याक़िलून। तिल्क आयातुल्लाहि नत्लूहा अलैका बिल्हक़्क़ फ़बिअय्यि हदीसिन बअदल्लाहि व आयातिहि युमिनून। वैलुल लिकुल्लि अफ़्फ़ाकिन असीम। यस्मउ आयातिल्लाहि तुतला अलैहि सुम्मा युसिर्रु मुस्तक्बिरन कअन लम यस्मअहा फ़बश्शिरहु बिअज़ाबिन अलीम। वइज़ा अलिम मिन आयातिना शैअन इत्तख़ज़हु हुज़ुवा उलाइका लहुम अज़ाबुम मुहीन। मिन वराइहिम जहन्नम वला युग़नी अन्हुम मा कसबू शैअन वला मत्तख़िज़ू मिन दूनिल्लाहि औलिया वलहुम अज़ाबुन अज़ीम। हाज़ा हुदा वल्लज़ीन कफ़रू बिआयाति रब्बिहिम लहुम अज़ाबुम मिर रिज्ज़िन अलीम। अल्लाहुल्लज़ी सख़्ख़र लकुमुल बहर लितजरियल फुल्कु फ़ीहि बिअम्रिहि वलितब्तगू मिन फ़ज़लिहि वलअल्लकुम तशकुरून। वसख़्ख़र लकुम मा फ़िस्समावाति वमा फ़िल अर्ज़ि जमीअन मिन्हु इन्न फ़ी ज़ालिका लआयातिन लिक़ौमिन यतफ़क्करून। क़ुल लिल्लज़ीन आमनू यग़फ़िरू लिल्लज़ीन ला यरजून अय्यामल्लाहि लियजज़िय क़ौमन बिमा कानू यक्सिबून। मन अमिल सालिहन फलिनफ़्सिहि वमन असाअ फ़अलैहा सुम्मा इला रब्बिकुम तुरजऊन। वलक़द आतैना बनी इस्राईलल किताब वल हुक्म वन्नुबुव्वत वरज़क़नाहुम मिनत तय्यिबाति वफ़ज़्ज़लनाहुम अलल आलमीन। वआतैनाहुम बय्यिनातिन मिनल अम्र फ़मख्तलफ़ू इल्ला मिन बादि मा जाअहुमुल इल्म बग़यन बैनहुम इन्न रब्बक यक़दी बैनहुम यौमल क़ियामति फ़ीमा कानू फ़ीहि यख़्तलिफ़ून। सुम्मा जअलनाका अला शरीअतिन मिनल अम्र फ़त्तबिहा वला तत्तबि अहवाअल्लज़ीन ला यअलमून। इन्नहुम ला युग़नू अन्का मिनल्लाहि शैअन व इन्नज़्ज़ालिमीन बअज़ुहुम औलियाउ बअज़ वल्लाहु वलियुल मुत्तक़ीन। हाज़ा बसाइरु लिन्नासि व हुदन व रहमतुन लिक़ौमिन युक़िनून। अम हसिबल्लज़ीना इज्तरबुस्सय्यिआति अन नजअलहुम कल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात सवाअम महयाहुम व ममातुहुम
ساء ما يحكمون وخلق الله السماوات والأرض بالحق ولتجزى كل نفس بما كسبت وهم لا يظلمون أفرأيت من اتخذ إلهه هواه وأضله الله على علم وختم على سمعه وقلبه وجعل على بصره غشاوة فمن يهديه من بعد الله أفلا تذكرون وقالوا ما هي إلا حياتنا الدنيا نموت ونحيا وما يهلكنا إلا الدار وما لهم بذلك من علم إن هم إلا يظنون وإذا تتلى عليهم آياتنا بينات ما كان حجتهم إلا أن قالوا ائتوا بآبائنا إن كنتم صادقين قل الله يحييكم ثم يميتكم ثم يجمعكم إلى يوم القيامة لا ريب فيه ولكن أكثر الناس لا يعلمون ولله ملك السماوات والأرض ويوم تقوم الساعة يومئذ يخسر المبطلون وترى كل أمة جاثية كل أمة تدعى إلى كتابها اليوم تجزون ما كنتم تعملون هذا كتابنا ينطق عليكم بالحق إنا كنا نستنسخ ما كنتم تعملون فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فيدخلهم ربهم في رحمة ذلك هو الفوز المبين وأما الذين كفروا أفلم تكن آياتي تتلى عليكم فاستكبرتم وكنتم قوما مجرمين وإذا قيل إن وعد الله حق وأن الساعة لا ريب فيها قلتم ما ندري ما الساعة إن نظن إلا ظنا وما نحن بمستيقنين وبدا لهم سيئات ما عملوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون وقيل اليوم ننساكم كما نسيتم لقاء يومكم هذا ومأواكم النار وما لكم من ناصرين ذلكم بأنكم اتخذتم آيات الله هزوا وغرتكم الحياة الدنيا فاليوم لا تخرجون منها ولا هم يستعتبون فلله الحمد رب السماوات ورب الأرض رب العالمين وله الكبرياء في السماوات والأرض وهو العزيز الحكيم صدق الله العظيم.